ओ टिंगर, हितेश, ओ छोरा, के बेरा क्यां में बड़्या रह सै, छकै ए कोनी भीतर, किमे काम ना को धंधा, सोई ए जागा अलकसी। के सै दादी, क्यों रुक्कम दुक्का हो रही है? तेरा बाप मन्नै कलेश करी जा सै, किमे काम धंधा देख ले, अपाहिज सै तू। क्यों भाई? आ जा। काम धंधा करेगा के न्यूए खून पीवेगा? छाती फूकेगा। तेरे ते बता तो राखी बाबू, अपणा पे किसे का तळा नौकरी कोनी होवै, किसे का नौकर बण के कोनी रह्या जा मेरे पे। तू तो अंबानी का छोरा सै ना, तेरे तक आपे नौकर चाकर काम करे सै, क्यां तळा किसे के नीचे नौकरी करणी सै? बाबू, कदे न कदे यो दिन भी आवैगा, नौकर अपणे तळा काम करेंगे अर खुद के दम पे अपणा काम चालू करूंगा। हाँ, खुद के दम पे चालू करेगा, सै कोई अठन्नी गोज में? ना होण दे, जब आवैंगे जब कर ल्यूंगा। तन्नै तो बेरा है, ना मन्नै ब्याह करणा, ना किमे और। अपणी तो वो ही पांच ईंट लागणी है खेत में। दिखा माँ इसके लखण, जी तो इसा करे, इसकै धर दूं पांच चार। भाई। बड़ा रिंगट रह गया। ऊपर तै राम रपिये कोनी बरसाया करे, हाथ पां हलाणे पड़्या करे, मेहनत करणी पड़्या करे, जिब पीसा दिख्या करे। दादी, बिना मेहनत के भी आ जाया करे रुपया। अरे सवेरे पहली मेरे जी नै कास ना करया करो, सारा दिन मेरा खराब जा है। दोनों माँ बेटे सवेरे पहली बिठा के बीच में अर लाग जांगे। हाँ, बड़ा लेफ्टिनेंट लाग रहा है, तेरे बिजनेस चाल रहा है कहीं। नखरे तो इसे करै सै। आंदा कोन्या। करेगा यो बिजनेस है। नखरे तो देख ले, ठल्ली पड़्या सै, न्यू अलकस कोनी आंदा, पड़्या पड़्या टीकड़े खा सै, अलगत भी ना आंदी सै ना तो। हाँ, इसनै क्यां नै अलगत आवैगी बे? बाबू का होटल में खाण लाग रहा था ना, जिस दिन खावैगा अपणी कमाई की, उस दिन बेरा पाट जाएगा। भाई, मन्नै तो लागदा कोनी यो मेरा जिंदा जी किमे काम धंधा लाग जाएगा, मन्नै तो इसे की चिंता खाई जा सै, होगा के इसका? क्या होता है इसका? अच्छा बाबू, जाऊँ मैं। ठीक सै माँ। ठीक। हाँ बेटा। तो सही है भाई। अरे, नाश्ता नुश्ता कर लिया के किमे? कर रखा, उड़ै खा लूंगा बाहर में। भाई, बाहर नै तो खा लेगा, मेरी सुण। हाँ, ब्याह के रह गए थोड़े दिन, इब एक दो दिन में बाल भी बैठेगा, छुट्टी ले ले। चोट लगा तन्नै देख लिया ढंग, यो ना लाओ हाथ क्या है कभी। अरे भाई, मेरे इतना बस की कोनी है, कित कित भाज्या हांडूं मैं। एक दो दिन तो सै ना बाबू, अरे एक दिन पहले एप्लीकेशन देणी पड़्या करे, इतना तो करूँ कम तो कम काम कोनी माँ। भाई, कह तो तेरा बाबू भी ठीक सै, ब्याह का टेम सै, वाए बात सै, फेर एकदम तै बिचलोगे भीड़ का काम है। किते कोई कोनी बिचलै, ठीक सै, जा हूँ री, मैं लेट होण लाग रहा हूँ, ध्यान रखियो अपणा। भाई, अपणी वो एप्लीकेशन दे आइए आज। ठीक सै बाबू। देख ले माँ, यो छोरा भी सै, अर एक वो छोटला सै, नहीं खाते। घर की भी सोचै सै, अपणी भी सोचै सै। अर एक वो, वो तो अन्ना का काम कोनी करणा, अर ऊपर थोबड़ा करके चालै सै, वो न्यारा। घमंड का और कोनी क्यां का कर रहा है। अरे इस छोरे नै तो माँ बदला ना, साबत गाम में नाम करवा राख्या है। सही कह सै, जणा जणा बड़ाई करै सै। अक देख, छोरा नै तो इतना बढ़िया पढ़्या करदा, अर इतना सुद्धा छोरा। अर यो तो सदाए बालकां में भी अलबाद करके निरे उलाहणे लिया करदा, छोटा था यो जिब भी। निचला रह सके। अरे लिया भाई, ये बाल्टी नै गुड़ा देंगी, तसाई सही है। डाल दे। अरे भाई, के करूं? टिंगर देख ले, किसे करम का नै। अक ले पाणी प्या दियूं, डांगरां नै संभाल दियूं। दादी, बाबू। हाँ। या किसकी छोरी, पिछाणी कोनी? हाँ बेटा, ब्याह में आगी के या? किसकी सै या? दादी, निचली डट जाया कर नै, क्यों रिश्तेदारी काढ्या कर अपणी? अरे न्यू की ढाल बोलण लाग रही तेरी दादी तू। ठीक कहण लाग रहा हूँ बाबू, पहले मेरी सुण तो ल्यो, के कहण लाग रहा हूँ और के ना कहण लाग रहा हूँ। तू सुणा दे भाई, के सै तो? कोर्ट मैरिज कर ली मन्नै। हैं? अर या बहू है थारी। शर्म कोनी आई तन्नै बेशरम, हैं? अरे हमनै बांध बैठण की तैयारी करा दी, सारे रिश्तेदार कट्ठे हो रे, के मुंह दिखावांगा मैं, हैं? यो एक दिन देखणा रह गया था के? एक बात बता दादी, तमनै कही पढ़, मैं पढ़्या, तमनै कही नौकरी लाग, मैं नौकरी लाग गया। तो कम तै कम जीवन साथी तो मैं अपणी मर्जी का चुनूंगा। अरे हम यो फैसला भी थारे तै देऊं मैं। ना, जीवन साथी टोहैं थे हमनै भी, हम के तन्नै भट्ठी में गेरां थे? हाँ भाई, तू मेरे कान्या तो देख लिया, तन्नै न्यू बेरा सै ना, वा छोरी मेरे दोस्त की छोरी थी, के जवाब दूंगा भाई उसके घरक्यां तै? अरे तेरे तै तो या उम्मीद ना थी, तेरे पे इतना विश्वास करया करते कि यो छोरा हमारी बात नै कोनी टालै, अर आज तन्नै यो कुकर्म कर दिया। तमनै मेरे बारे में सोची बाबू, वा थी मेरे लायक? अरे वा गामड़ू गवार, उसनै बैठण का बेरा ना, उठण का बेरा ना, पैरण का बेरा ना। मैं बिजनेस करूं बाबू, वा मेरे लायक छोरी ना थी। अर किते बाहर लेके जांदा उसनै तो मैं किते बाहर ले जाण जोगा भी ना था। क्यों कोनी था भाई? के बात होगी जब वा घणी पढ़ ना रही थी तो? दाव सारा काम आ, उसनै घर का सारे काम वा करा। खानदानी घर की छोरी थी, आए गए की इज्जत करा, बड़े छोटे का मान सम्मान करां, अर दिखण लाग रह्या जिसा मान सम्मान सै म्हारा। अर तू और बातां नै छोड़, जितने यो ए करणा था, तू उस टाइम क्यों हाँ भरे था भाई? क्यों मेरी बेइज्जती कराण पे तुल रह्या था? उस टाइम पे इसने हाँ ना भरी थी बाबू। अच्छा, वाह भाई वाह, या तेरे खातर इंपॉर्टेंट होगी। अर माँ, दादी, तेरा परिवार सै और एक मिनट। सब बेकार है। आप न्यू बताओ, अपना रूम कड़ै है? मैं बहुत थक गई, आराम करना मन्नै। आगे सै राइट। रूम बता दे इसका। ये संस्कार सै के? बाबू। हैं? चल, तेरी बात बड़ी कर दी मन्नै, तू ब्याह ल्याया, कोई बात कोनी। ये संस्कार बोलना है के? अरे सुसरा खड़्या, दादस खड़ी उरै, सिर पे पल्ला नै, लेणा नै देणा, यो स्टैंडर्ड सै के थारा? स्टैंडर्ड तो यो है बाबू। अर बाबू, किन ख्यालां में खो रहे हो? आजकल यो जरूरी कोन्या उसके सिर पर पल्ला है कि ना, आजकल यो जरूरी है उस पर रपिया है कि ना। वाह बेटा वाह, मान गए थारी सोच। ये रपिया है सब किमे है के? अरे जिस आदमी का मान सम्मान खूज्या है ना, रपिया मान सम्मान नहीं ल्या सकता। किसे की इज्जत चली जा है, रपिया इज्जत नहीं ल्या सकता। अरे रपिया तो रंडी पे भी बहुत सै, सै समाज में उसकी इज्जत, उसनै उसे नजरां देखेंगे। ठीक है। समाज की बात करेगा यो। बाबू। यो करेगा रिश्ते की बात है। बाबू, मन्नै जो फैसला लेणा था वो ले लिया, स्वीकार करो या ना करो, या तो आड़े रहेगी। चोखा बेटा। देख लिया माँ। यो दिन देखणा बाकी था। के तो कहांगे, के कहण सुणन नै बच गया, कुछ ना बच्या। कह लिया माँ, तू सोचां थे ना कि यो ही छोरा म्हारा बुढ़ापा में साथ देगा, सेवा करेगा, कर दी सेवा। इसने तो आज ऐसा काम कर दिया, गली में लिकड़न का भी चोर कर दिया, जिंदा जी मार दिया आज इसने अपना बाप। ले, पाणी पी ले। Thank you दादी। दादी, मन्नै बेरा था, तू अपणे पोता तै कदे नाराज ना हो सकदी। अरे, नाराज होण आळे तो तन्नै काम करे सैं, कौण सा तन्नै अच्छा काम करया सै? अच्छे काम नै, एक बात बता दादी, के गलत करया मन्नै? सोच के देख एक बार। अरे, और अच्छा भी सै, धूमधाम तै ब्याह करूं और डीजे बजवाऊं और बान गुआऊं और, हैं, और तेरे चाचे ताऊ और बान देवां और कितने लाड चाहूं रे। ओहो, रहण दे, फिर ईब कर लिए, ईब किते गई या, हैं? रिसेप्शन कर लेंगे अपणा बाद में। अरे, एक बात बता ना, वा थी लायक छोरी? किते तै भी ना थी। अरे, एक बात बताऊं दादी, या बेरा किस पोस्ट पे है? सीईओ है। और इसका बाप के धोरै कंधा को आंधा रुपया है, करोड़ों के मालिक हैं, करोड़ों के। अरे, इकलौती छोरी है, भाई सै कोनी। तो बताओ, रुपया किसका? अच्छा, वो बात है। बिल्कुल दादी, मेरा जो आपका है सब। ठीक सै बेटी, दाम बढ़िया टेम पर खाइए पिए, क्यां की जरूरत हो ना, तू मन्नै बता दिए, हैं? ठीक। बाबू नै भी समझाइए, खामखा भड़क रहा है। भाई, देख, कह तो देंगे, मानेगा तो ठीक सै, ना मानेगा तो मैं थारे कानी सूं। ये तो मन्नै बेरा ए था दादी, तू अपणा पुत्त छोड़ के किते ना जा। अरे रोका बेटा। करो ना, आंगलियां तै नों के दूर होवै है। वो मूल तै ब्याज प्यारा हो सै, समझ गया? वो बन रही सै मेरे गैल तो, वो मोह तो सै ही। या तो मन्नै देख ली थी, जो तू तोड़ै देख लखाण लाग रही थी ना, मैं या बाबू की मारी बोलण लाग रही है। नहीं, मेरी दादी मेरे तै इतना कह दे, मतलब है कोनी। अच्छा बेटी, तू हार गई होगी, तू आराम कर ले, अर किमे खाणा पीणा हो ना, तो मन्नै बता दिए, अलग देसी। ठीक सै दादी। कर लियो आराम। बाबू। हाँ भाई। किस ढाल उदास बैठे हो? उदास तो भाई औलाद नै बैठा दिया। के बात होगी? बात की तन्नै बेरा कोनी। तेरा बड़ला भाई लव मैरिज कर लिया। तो इसमें गलत के कर दिया बाबू? ठीक सै, अगला पसंद थी, ले आया। हाँ, गलत के कर दिया? ठीक है भाई, तू कुछ न के गलत करया, गलत तो मन्नै कर दिया ना। या औलाद पाल पोस के और बड़ी कर दी। मैं तो बाबू तमने कहा करता, क्यों बीच में पड़ो हो? ठीक सै, अपणा बुढ़ापा में दो टूक खाओ और आराम तै आराम करो। तो भाई, ये कुकर कहूँ तन्नै मैं। छोरी तै तू ब्याह कर ले, जिसका गुल्लू तै ब्याह करवाऊं था। के कहण लग रहा बाबू? दिमाग ठिकाणा सै कि नहीं तेरा? हाँ। हाथ जोड़ूंगा बेटा, मेरी इज्जत बचा ले, तेरे पे बचाई जा। बाबू। अरे तो मेरी इज्जत की भी नहीं सोचो, तो उस बाप पे के गुजरेगी रे, जिसकी छोरी बाण बैठी हो अर उसकी बारात नहीं जा, वो तो जिंदे जी मर जाएगा। बाबू, मैं तो सोच लूंगा, लेकिन तम भी तो सोचो। तड़के नै उसनै ले आऊंगा, के खुआऊंगा उसनै? मैं के किमे काम करूं हूं? मैं कोनी करूं बाबू ब्याह। अर वो भी बड़ला भाई की आणी थी या, मैं कुकर ब्याह ल्याऊंगा? देख रे बेटा, हाथ जोड़ूं, झोली करके मांगू, मेरी नहीं तो मेरे दोस्त की तो इज्जत बचा ले। मजबूर ना करै बाबू, तमनै बेरा है, मैं कहण लाग रहा थारे तै, मैं कोनी करूं ब्याह। फेर भी ठीक सै, थारा जो जी करै ना, वो कर लो, कुकरे थारी इज्जत बचाई जा तो थारे पे। ठीक सै बेटा, देख ले भाई, कि भगवान भी क्या अजब खेल खिलावै। वो कहा करै ना, अक एक बेल कै कई फल लागैं, कोई मीठा कोई खारा। अरे जिस पै आस धर राखी थी, उसनै तो अपणे बाप की इज्जत माटी में मिला दी। अर जिसनै निखद नालायक समझ्या करता, आज वो ए मेरी इज्जत बचाण खातर तैयार होया। चूल्हा में भी आग कोनी बाली सकी। सीळा पड़्या इब ताईं, कितना काम करे आई घेर के। लालू ए! हाँ दादी। हाँ बेटी, तू ऐसी उठी थी? कई देर होगी उठी तो। कई देर होगी तो के करे थी बाहणे? कमरे में बैठी थी। कमरे में के करे थी बैठ के नै? चूल्हा में आग बालै रे, चा की घूंट बणावै रे, किमे पाणी ताता करै रे, मैं घेर का कितना काम करे आई। दादी, वो पूरे काम बताणिया तो कोन्या था कोई, फिर मैंने न्यू सोची तम आओ इतणे मैं तैयार होकर बैठ जाऊं। बताणा के लाग रहा सै, थारे घर में कोनी होया करदे ये काम? अक तड़के उठी चूल्हा में आग बाल्या करै, चा पाणी बणाया करै, चूल्हा पोत्या करै। दादी, वो मन्नै घरां इतना काम करोड़ा कोन्या नै, थोड़ा अंदाजा कोन्या, एक बार बता दोगे ना, फिर सारा कर लूंगी। अंदाजा, आदत काम की गेर ले। अर वा मधु तन्नै बेरा सै ना, सवेरे बेड पर कॉफी पी के फिर उठ्या करै। आगी समझ में? पर मैं कॉफी बणा के उन्हें ऊपर दे के आऊं? हाँ, दे के आणी पड़ेगी, और काम भी सारा तन्नै करणा पड़ेगा, समझ गई? दादी, इसा क्यों? अगर घर में दो बहू हैं तो दोनों नै करणा चाहिए ना। इसा न्यू सै, उसका लोग सै ना, इतने रुपये कमावै सै, और वा उसतै घणे कमावै सै। आगी समझ में? दोनों काम करें, और तेरा लोग सै निखट्टू, ठाली पड़्या टिक्कड़ खा सै, तो सोच लिया रे, अक तन्नै फिर घर का काम सारा समेटणा पड़ेगा, समझ गई? ठीक सै दादी। और सवेरे बखत उठ के फटाफट जुट जाया कर काम कै। ठीक। आज तो मैं घेर का करे आई सूं, तड़कै तन्नै घेर में गेली ले जाऊंगी और बता दूंगी कुकर कुकर के करणा सै। ठीक। अरे फटाफट चाय बणा ले। ठीक सै, मारै नाड़ नै। जीजी, ये लो थारी कॉफी, कुछ और चाहिए तो बता दी। इस टाइम कॉफी याद आवै तेरै? तन्नै नू बेरा है, कॉफी पिए बिना ना तो मैं उठती, ना मैं ऑफिस जाती। पर जीजी, मैं भी तो काम करूँ थी। हाँ, थारा काम तो काम है, म्हारा काम काम नहीं है ना। थारी तरियां ठाली कोनी हम। दोनों जणी बीर ऑफिस में जावां हां, उड़ै रपिये कमावां हां, नू कोनी आड़ै घर में बर्तन भांडे मांजी जावां 24 घंटे। और के बात, इतनी बेशरम तू किस तरह है? जीजी, मन्नै सच में ना बेरा था थारे तै कॉफी देणी। बात ना काट मेरी, पहला बात सुण। इतनी बेशरम किस तरह हो रही है? अर तेरे तै बड़ा बेशरम तो तेरा बाप है। तन्नै नू बेरा था, जिस घर में तेरा रिश्ता पक्का होया, उस घर में तू ठुकरा दी, तू दूसरे छोरे कै आगी। मतलब कुछ ना कुछ ऐंठण खातर, यो ए मकसद रह के थारा? जीजी, किसी बात करो? सही बात करूं मैं। इज्जतदार घर है हमारा भी, और कोई अपनी बेटी नै दूं थोड़ी। इज्जतदार घर की होती ना तू, तो याड़ै ना आती, उड़ै रहती किते। कड़ै रहती? जिस तो और किते ब्याह करवा लेंदी, आड़ै आणा जरूरी था? अक इब भी मेरे पति पे नजर है तेरी गंदी। भगवान ना करै मेरे मन में कदे ऐसी सोच आवै। अर रही बात ब्याह की, तो यो फैसला घरक्यां का होया करै। हाँ, और छोरी बाण बैठे पाछै कोई और कुण कुकर कर लेगा? तेरे जैसी गंवार लड़कियां के ये काम हो है, रोणा धोणा करणा, और तो कुछ आता कोनी। अर एक बात और, अगर रिश्ते के दौरान नंबर एक्सचेंज होए हो ना, तो निब्बे डिलीट कर दिए, नहीं फिर मेरे तै बुरा कोई नहीं होगा, जब मेरे भनक लागी तो। बता दी तेरे तै। अरे यार, किसी कॉफी बना रखी है? क्या हो गया? ए, के पाणी पाणी है, दूध नहीं डाले इसमें? मैं तो इसे बनानी। कुछ आवे है कि नहीं आता? अक यो भी सिखाणा पड़ेगा? कम तै कम म्हारे टुकड़े पे पलो हो तो घर का काम तो अच्छे तरीके से कर लिया करो। लेके जा इसने, दोबारा बना के लेके आ। शालू। हाँ। के बात, रोण क्यां तै लाग रही है? कुछ ना, रोण आले तो इस घर में कम हो रहे। सारे जिसा मेरे गेल व्यवहार कर रहा, वो ठीक है के? किसने के कह दी बे? गलती मेरी के है? शादी ने कोई नाट्या। अरे मैंने तो घरक्यां ने जुकर कही नू हाँ कर ली, फिर भी ब्लेम सारा मेरे पे। दादी ताना दे मेरे ती, काम करना पड़ेगा, तेरा आदमी कुछ कमाता कोन्या। और वो उसके बेड पे तो मैं चा तक दे के आऊं, जूठे बर्तन मांजूं, मैले कपड़े धोऊं, बराबरणी का इतना कोई ना करे। ऊपर तै यो ताना दे अक मैं उसका आदमी का आण आली थी, मैं ये भी उसका खातर इस घर में आई हूँ। तो तू क्यों सुण्या करे? ठीक सै, ब्याह हो गया, अपणा काम कर, रोटी खा अर पड़ जा, इतना है काम सब। मैं भी तो नुए करूँ सूं। जानवर ना हूँ मैं, इंसान हूँ। मेरे में भी फीलिंग है। मेरे साथ इतना कुछ होया, फिर भी मैंने सब्र करा। अरे नू कुकर सुन ल्यूं अक मैं जिठानी का आदमी खातर इस घर में आ रही हूँ। के चाहूँ या जिंदगी जीऊँ मैं? एक तो है ना, तू रो ना, मेरे पे कोनी देखी जांदी रोंदी। अरे एक बात बताऊँ, इस घर में है ना, पैसे आले की इज्जत है। मैं के करूँ, मेरे धोरै रुपया कोनी, ना मैं किते लाग रहा, जब अपनी इज्जत कोनी इस घर में। फिर तम नौकरी करते क्यों कोनी? देखो, मन्ने बेरा है, तम ब्याह ना करना चाहो थे, फिर भी अपने बाप की इज्जत खातर तमने ब्याह कर लिया, तो अपनी लुगाई की इज्जत खातर तम रुपया ना कमा सकते के? तम ना चाहते इस घर में मेरी इज्जत हो, सब मन्ने प्यार तै बोलें अर कोई मेरे करेक्टर पै आंगली ना ठावे। चाहूँ तो मैं भी रुपया कमाना, लेकिन एक बात बताऊँ, मन्ने जिस चीज का एक्सपीरियंस है ना, वो चीज खातर रुपये चाहिए हैं। बस इतनी सी बात है। और तो क्यों पागल हो, तम मेरे ते बताते या चीज? अगर तमने किसी अलग चीज का एक्सपीरियंस है तो रुपया तो मैं पापा ने कह दूंगी, फिर तार दिए कमा के, वो सारा ला देंगे जितना कहोगे। तेरा पापा कितना देगा रुपये, हैं? कितना देगा? दहेज का जो इकट्ठा कर रखा था, वो मेरे अकाउंट में गिरवाण की कही थी। जब तो बाबू नाट गया था कि मन्ने दहेज ना चाहिए, वो पैसा मेरी एफडी के रूप में है, आप ही तुड़वा लेंगे। देख ले, मैं तो कहंदा कोनी। हाँ, एक बात जरूर कहूँ तने। हाँ। तड़कै नै, इब तो तू हाँ भरे है, तड़कै नै कदे या बात ना हो अक बटेऊ नै धमका के अर मार पिटाई करके तेरी एफडी तुड़वा दी, कदे मेरे ऊपर सारा ब्लेम आवे। बावले मत ना बनो। अर इब ना जिद इज्जत कमाण की हो रही है, ठीक है, उस खातर मैं कुछ भी कर सकूँ। अर तम चिंता ना करो, पर तम नू तो बताओ, पैसा लगाओगे क्यां में? अरे, गेमिंग की ऐप लॉन्च करनी है मन्ने, अर उसमें मन्ने घणा रुपया चाहिए है, अर अच्छा। पूरी नॉलेज है मन्ने नू तो। हाँ। दाऊं बढ़िया वाला पूरा सेटअप है, बस रुपया आने की कमी है। रुपया आए और लॉन्च होई ऐप, फिर किमे दिक्कत कोनी। अच्छा, फिर ठीक है, तो एक काम करो, तम अपना काम पर ध्यान दो, मैं आज ही पापा तै बात करूंगी और एफडी तुड़वा दूंगी मैं। देख ले, जब तू यो काम कर देगी ना और रुपये ले आओगी, तो इतनी गारंटी मैं ल्यूँ हूँ, इस घर में तेरी बेइज्जती तो कोई नहीं होने दूँ। ठीक है। ठीक सै, चल तू रो ना, कर ले काम। हाँ, टेंशन ना लिया कर घणी, हो जा, चलदा रहेगा नू। के करण लाग रही है अलमारी में? और तू क्यों करा काम? काम ना करती मैं, मेरी ज्वेलरी थी, उन्हें सेफ जगह पर रखूं। ज्वेलरी? और चोर आ गए नी इस घर में, तो ध्यान तो रखना पड़ेगा। और वो भी सोने सोने की नी, आड़े तो आदमियां की भी चोरी होने वाली है। अरे एक तो तू बात ना घुमाया कर, साफ साफ बता के बात सै। जिसती मन्ने साफ साफ बताणी थी, उसके कानां में तो घाल दी। अर थारे तै भी कहूँ, थोड़ा संभल कर रहियो। नू नी, एक रुपया आली तो दूसरी हुई। समझ गया, कड़ै बात करण लाग गई। टेंशन ना ले तू, एक बात बता, मन्ने तेरे ऊपर भरोसा था, तो तेरे एक हाँ कर दिए, मैं तन्ने ब्याह लिया। तन्ने भी तो मेरे ऊपर भरोसा होना चाहिए। बिल्कुल, मन्ने भी बेरा भरोसा कड़ै था। अर एक बात और, 24 घंटे इस घर में रोक टोक होई जा है, तो मेरे पे नहीं रहा जाता इस माहौल में। तो एक काम करां आपां, बाहर किते प्लॉट लेकर रह लेवां। बाहर? चल ठीक सै, तू कहवै तो बाहर वैसे भी दादी की सेवा करण खातर तो आ गई ना नौकरानी। हाँ, या तो सही। और तो फिर अपनी के नीड रह गी आड़े? उन गवारां ने काम भी के है, दादी की सेवा करी जांगे आड़े, अभी बाहर रह लेंगे शहर में। हाँ, तो देखो कोई। देखो, थोड़ा टाइम तो लगेगा यार। कितना टाइम फिर भी? इस चीज का तो नहीं बेरा है। और थोड़े बहुत रुपये एक्स्ट्रा बोल दियो उन्हें, जल्दी मिल जाएगा मकान। पैसा की कमी थोड़ी अपने पास। चल ठीक है, तो मेरा अकाउंट में कर दिए। कर दूँ मैं ट्रांसफर। हाँ, मैं करूँ तो बात आज ही। चलो, यो ही काम करते हैं। पापा, मेरी बात समझण की तो कोशिश करो। मैं मानू हूँ, मन्ने अपणे तै नीची पोस्ट आले तै शादी करी है। फिर आप नू तो सोचो, मेरे कहे में हो, जिस ढाल मैं कहूँ उस ढाल करे है। और के चाहिए था मन्ने? इसा ही तो लाइफ पार्टनर चाहिए था। पापा, फिर भी, हाँ तो ठीक है, आप जिस तरह कहोगे मैं उस ढाल करके देख लूंगी। और अगर फिर वो पास हो गया ना, तो आपने मेरे कहे में चालना पड़ेगा, आपने अपनाने पड़ेंगे हम दोनों, और अपने पास भी बुलाने पड़ेंगे। प्लाट मिनटां में खरीद देगा, आप किसी बात करो हो? ठीक है, अगर नहीं खरीद पाया तो आप जो कहोगे मैं वो करूंगी। ठीक है। वैसे पापा ने बात तो ठीक ही करी है, बिचासू तो मैं इसने। मेरे भरोसे पे कितना कायम रह सके हो, कदे अपने परिवार के चक्कर में मेरे ठोकर ना मार दे। आइडिया तो सही दिया पापा ने। गुल्लू है, गुल्लू। हाँ भाई अमित आया। हाँ भाई अमित। क्या बात भाई गुल्लू, क्या कर रहा है वो? के बात भाई? एक हफ्ता नाम लिया था यार, 10 दिन हो गए। और भाई रे, और काम इतना हो जाए यार, मेरे तो याद ही कोनी रही। मन्ने तो घर क्यां का जिकरा भी कोनी करया आज ती। भाई फिर कद करेगा? आड़े होटल बनाना मन्ने तो। कद करेगा? ले, बुला लूं। बाबू, दादी है, किते सै? अरे कड़ै गए सारे, आ जाओ एक बारी। अरे के बात है? अरे यो भाई कौन सा है? आ जाण दे, बाबू ने बता दूंगा कौन सै कौन ना है। तक जाए कौन डटे तारा। क्या हो गया? मैं तो घरां कोनी, काल तो बाहर जा रही काम को। इसने बता दे सारी बात। मंत्री से। के बात होगी? अच्छा। यो भाई? यो भाई अमित सै, यो घर बेच दिया मन्ने। घर बेच दिया? हाँ, बेच दिया, मेरा नाम था, बेच दिया। और शहर में फ्लैट लिया बाबू मन्ने। हाँ, इब उड़ै रहवांगे सारे दादी, ठीक है? हाँ, रुपये। बावली बात करण लाग रहे सो तम। गाम तो गाम हो सै, अर तन्ने बेरा सै, गाम राम में सौ सहारा होया करे, अर जी लागे। फ्लैट फ्लैटां में हम कोनी रहवां। दादी, किसी बावली बात करया करे? उड़ै बेरा, एक फोन करेगी ना, सामान कती मुंडा के आगे दे के जावांगे। अरे, अरे, के सै? ना भाई, ना। अरे, मन्ने तो भरोसा करके सब किमे तेरे नाम करा दिया। अक इसका नाम कराऊं सूं, तो मेरा सारा सौदा बचा रहेगा, वो छोटला बेच खावैगा। और तन्ने मेरा भरोसा ही तोड़ दिया, तन्ने ही बेच दिया ये ढूंढ। तो बाबू, तमने मेरे नुए तो नाम करया था, अक मैं इसने किते सही जगह बरतूंगा। और गाम में तो बेच के ना शहर में रहवांगे, फ्लैट लिया है, ऊपर ये उठे हाँ किमे, नीचे ना गए। अरे यू भी गांव में रख्या भी के है, टाइम पर बिजली आती ना, पानी की समस्या है। ए बेटी, म्हारे तो दादे पड़दादे, म्हारी तो पीढ़ी है उरा सारी रही सै। अर तू किसी किसी बात करण लाग रही सै। दादे पड़दादे वाली बात ना करया कर माँ। बावली, लासी का सुख नै, दूध दही का सुख नै, अर तो 70 सुहाग सै, डांगर राखै है, अर देख मौज तै रहवै। बेटी, ये बात सै ना, मन्ने कुछ अच्छी ना दादी, पैसे दोगे तो लस्सी भी मिलेगी, कोई बड़ी बात ना है। तो कम तै कम म्हारी सलाह तो ले लेंदे। यार, ये आप लोगों का प्रॉब्लम क्या हो रही है? अरे बिरड़ बिरड़ करने तै किमे ना हो दादी, बेच दिया मन्ने ठीक सै। और मेरा गैल चालना हो फ्लैट में तो चाल, नहीं वो छोटे आला गैल रह लिए, उस पर घणा भरोसा ना बाबू तन्ने, हाँ। उसे गैल सार लिए तो। वाह बेटा वाह, अरे वो एक खोटा सिक्का मेरे काम आवैगा, तेरी तो देख ली। और के उम्मीद करूँ तेरे ते, तू म्हारा पेट पालेगा के? भूल जा बेटा, जा, तेरा जी करे वो कर लिए, हम तो उरे रह लेंगे, और किसे का आगे हाथ पा जोड़ूंगा जाके। अरे गुल्लू बेटा, मन्ने तो तेरा इतना साथ दिया के बस तू ये सब किमे करेगा। अर तन्ने एक थोड़ी सी बार म्हारा इतना विश्वास तोड़ दिया। अरे शहर शहर हो रही है, कम से कम बार तो पूछ लेंदा, सलाह तो कर लेंदा। एक बात बता दादी, मेरा नाम था अर बेच दिया तो के बड्डी बात होगी, नू बता ने। अर मैं तमने किते न्यारे करूँ, गैल राखण की कहण लाग रहा जिद। हाँ बेटा, या तो गलती कर दी, तेरे नाम कर दिया हमने। जो तेरे नाम ना करदे ना, आज यो दिन ना देखना पड़ता। दिन तारे दिन, तमने ये दिन देखणे सै, ठीक है, सदा तमने माटी में रलते जाना है। ऊपर उठण की कोन सोचो तम, तम नीचे नीचे डाउन जाण की सोच्या करो सदा। ओ डन स्याणी, तू अपणा बैग पैक कर, चल, चालांगे। अगर ये राजी राजी चालै तो ठीक है। चालिए राजी, इननै कोन समझ में आवै आपणली बात। इननै सदा वो गवारपणा खिंडाणा है ना, वो भैंसां के गोबर बुहारे बिना इननै मजा ना आवै। आजा। ठीक है बेटा। बेटा। दादी, तू रोवै ना, बीमार पड़ जाएगी। अर नू बताओ ना, आपां प्लाट रहे, अपणा प्लाट में रह लेंगे। मानूं टूटे फूटे कमरे, पर सर तो ढक लेंगे ना। देख चाचा, यो तेरा घर का मैटर, किते जाके सुलझाओ इसनै। मन्नै चाहिए घर, जैसे भी आओ फोड़ेगी इसनै। देख लिया माँ, यो ए पोता था के यो, जिसकी तू सारी हाण मेर लिया करती। इतना भरोसा था इस, आज सारा माटी मिला गया ना। कि वो ए घर सै ना, अपणे हाथां तै एक एक ईंट लगाई थी, और आज इस घर तै लिकड़ण तै मजबूर कर गया हमनै। ठीक सै भाई, म्हारै तै 2-4 घंटे टाइम दे दे। खाली करो चाचा इसनै। हम खाली कर देंगे। ठीक है। किसे किसे दिन देखण नै मिल गए, किसे किसे अरमान संजोए थे औलाद खातर भी, घर खातर भी, जीण खातर भी। देख लिया माँ, दो औलाद जामी थी, अगले बुढ़ापा में सेवा पाणी करेंगे। एक तो अपणी बहू नै लेके अर मार के अपणा लाज चल्या गया। अर यो छोटला, ये बहू नै छोड़ के गया थी। ये बुढ़ापा मेरा माटी में मिला दिया इननै। बाबू। खोलो। बाबू। हितेश। वो के ताला क्यां तै लाग रहा है उस घर के? बेटा। ताला। तम आड़ै क्यां तै बैठे हो? के बात होगी? ताला तो भाई मेरी किस्मत का लाग रहा है। उस घर का के। तम कड़ै चले गए थे 2 दिन तक? अब मैं तो काम के सिलसिले में जा रहा था, रोण क्यों लाग रहे हो? किमे बात हुई हो तो बता दो। भाई, सौ बातां की एक बात सै, गुल्लू का नाम था वो घर, और गुल्लू नै बेच के बहू नै लेके चल्या गया। और रोण नू लाग रहा हूँ, मैं जिन हाथां तै मन्नै वो घर बणाया था, आज मेरी आंखां आगै वो फूटण लाग रहा। बाबू, एक तो तम रोणा बंद करो। तमनै वो घर बणाया था ना, तो उसनै बचाणिया मैं सूं, मैं बचाऊंगा उस घर नै फूटण तै। अर थारा यार नै वो एक ए बेटा कोन था, दूसरा बेटा भी जीवै है। कित तै बचावैगा बेटा उसनै, तन्नै खुद रोटियां के टोटे हो गई। बाबू, जो काम मैं थारे तै बताया करता, वो गेमिंग ऐप आला, लॉन्च कर दी मन्नै वा। अर मुनाफा होया घणा ए। जब तो 2 दिन तै बाहर था मैं, अर तम चिंता ना करो, चाहे मन्नै दुगने तिगने रुपये उसके मुंह पर मारने पड़ जाइयो, लेकिन उस घर नै कोन फूटण दूं, थारे अरमानां नै टूटण ना दूं। बेटा, किसे स्याणे माणस नै सही कही थी, खोटा सिक्का वक्त पर काम आया करै। आज उसनै तो हम बिठा दिए थे इस फूटे होड़े ढूंढ में। अर बेटा, तेरे तै तो हमनै या उम्मीद लागै भी ना थी अक तू हमनै उल्टा ए वो घर दुआ देगा। अर जिस पै हमनै उम्मीद जता राखी थी, वो म्हारा के करेगा, इतना बढ़िया न्यू करेगा, पालंगी हम झुलावैगा, वो म्हारै ठोकर मार के चल्या गया। दादी, स्यान मेरा ना मानो, स्यान तो इसका मानो। जै या आपके बाप तै बात करके मन्नै रपिये ना दवांदी नै, तो आज मैं आड़ै ना होंदा। अर मेरे में इतनी हिम्मत ना होंदी अक मैं उस घर नै फूटण तै बचा ल्यूं। स्यान आली कौन सी बात है, वो तो फर्ज था मेरा। तम भी कामयाब हो गए, उससे गेल तो मेरी कामयाबी है। बेटी, मैं तो उस पीसे आली धनवान बहू नै देख के तन्नै भी बहुत बुरा भला कह्या करदी। बेटी, मन्नै ना करना चाहिए था इसा। कोई बात कोन दादी, अर मन्नै तो अपणे आदमी खातर करया है, बताओ। हाँ बेटी, अपणा आदमी खातर नहीं, तन्नै तो पूरा परिवार खातर करया सै। देख लिया माँ, यो है संस्कारां का फर्क। एक तो वे पढ़े लिखे, बड़े बूढ़े कह्या करें ना, पढ़े लिखे गंवार वो थे वो। अर या आज अपणे सारे घर की इज्जत काट दी इसनै। तेरा बाप का ऑफिस कोनी वो, मेरा बाप का है। मैं फिर भी टाइम तै उठ के जाऊँ, अर तू, तन्ने इन फोनां ते फुर्सत ना मिलती। कितनी बेइज्जती करावै तू मेरी। के बोलण लाग रही है? सही बोलूं मैं, पहले बोल देना चाहिए था। के चाहवै तू? तेरा कोई क्लाइंट कोना मैं, धणी हूँ तेरा। लिहाज देख तेरा के है बोलण का। अर धणी किसने बणाया है? मन्ने। नाली का गंदा कीड़ा था तू, मन्ने ऊंचा उठाया है, मन्ने पति बणाया तू अपणा, मन्ने अपणी बेइज्जती करवाई। तेरा दिमाग ठीक सै? मेरा समझ भी है के बोलण लाग रही, के ना बोलण लाग रही है? मेरा दिमाग ठीक ही होया है। नाली का कीड़ा। अरे अच्छा, मन्ने के कोन करया तेरे खातर? अरे तेरे खातर मन्ने मेरा परिवार छोड़ दिया, सब किमे छोड़ दिया। हाँ तो या ए तो बात है ना, तू तेरे परिवार का नहीं हो सका तो मेरा कित तै होगा? मेरे तो इब जाके बात समझ में आई है, कैरेक्टरलेस किते का, कितनी छोरियां तै बात करेगा तू? छोरियां तै बात, छोरियां तै बात काम सिर करूँ हूँ। अच्छा, ठीक है, कोई लफंगर कोनी मैं। मेरे के समझ में नहीं आती, मन्ने के ऑफिस में बेरा नहीं पाटा कि चाल रहा तू कित नै। अच्छा, या बात है, या बात आज बहुत समझ में आई, आज तै पहले तो ना समझ में आई तेरे ये बात। और तू बता मन्ने, तू मेरे तै किस लहजे में बात करण लाग रहा है? तन्ने नू बेरा है ना, कंपनी की सीईओ हूँ मैं। कंपनी की सीईओ होने के साथ साथ तू मेरी पत्नी भी है, या बात भी दिमाग में बिठा ले। यो पत्नी होण का हक भी मन्ने दिया खुद ने। अर वो हक मैं छीनू हूँ, निकल इस घर तै, आउट। यो घर बेरा ना किसने खरीद्या है? और किसका नाम खरीद्या है? मेरे। भूल गया शायद तू इस बात ने। पागल हो रही है मधु, के बोलण लाग रही है? कुछ भी बोलण लाग रही है तू तो। गिरगिट है तू तो, मिनटां में रंग बदले है। निकल इस घर तै। मन्ने नहीं रहना तेरे जिसे गैल। जो अपना परिवार का नहीं हो सका, वो मेरा क्या होगा? सुन मेरी बात, समझण की कोशिश। समझ राखी है, निकल इस घर तै। समझ में नहीं आता, अब पुलिस ने बुलाऊं। आउट। मधु। मधु, मधु हो रही है। सही कहवैं थे, गंदी नाली के कीड़े हों ये गरीब लोग। इनने के बेरा अमीरां के साथ किस तरीके तै रहा जा करे। अरे अपना ये ढोबरा भी लेके जा।